ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର ଏବଂ ସ୍ୱାଗତ କରୁଛି ଆପଣଙ୍କ ପ୍ରିୟ ମାତୃଭୂମି ଓଡ଼ିଆ ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲକୁ। ଆମେ ଗତ 3ଟି ଭିଡିଓରେ 90 ଗୋଟି ପ୍ରଶ୍ନ ଆଲୋଚନା କରିସାରିଛନ୍ତି। ଏହି ଭିଡିଓରେ ଆମେ 30 ଗୋଟି ପ୍ରଶ୍ନ ଆଲୋଚନା କରିବା। ପୁଣି ଥରେ ମୁଁ କହି ରଖିବାକୁ ଚାହେଁ, ଆମେ ଆଲୋଚନା କରୁଛନ୍ତି SSB ଓଡ଼ିଆ ଲେକ୍ଚର ପାଇଁ ହୋଇଥିବା 2018 ମସିହାର କୋଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର ବିଷୟରେ, ଯାହାକି ୟୁଜିସି ନେଟ୍ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଉପଯୋଗୀ ଏବଂ ପିଜିଟି ଓପିଏସସି ପିଜିଟି ତଥା ଆସିଷ୍ଟାଣ୍ଟ ପ୍ରଫେସର ପାଇଁ ମଧ୍ୟ ଉପଯୋଗୀ। ତାହେଲେ ବନ୍ଧୁଗଣ, ଚାଲନ୍ତୁ ଡେରି ନକରି କୋଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର ଆଲୋଚନା କରିବା। ଆଶା କରୁଛି ଆପଣମାନେ ଭିଡିଓକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖୁଥିବେ ଏବଂ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଆପଣଙ୍କର ଜ୍ଞାନର ପରିସୀମା ବୃଦ୍ଧି କରିବାରେ ଏହି ଭିଡିଓଟି ସହାୟକ ହେଉଥିବ। ତାହେଲେ ଚାଲନ୍ତୁ 91 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନକୁ ଆଲୋଚନା କରିବା। 91 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନଟି ହେଉଛି, ରାଜା ଭୁଜବଳ ଓ ରାଣୀ ପଦ୍ମାବତୀ କେଉଁ କୃତିର ଚରିତ୍ର? ଅପସନ ଗୁଡ଼ିକ ଅଛି, 4ଟି ଅପସନ। ପ୍ରଥମ ଅପସନ ହେଲା ସହଜ ପ୍ରୀତି, ଦ୍ୱିତୀୟ ଅପସନ ଶଠ ପ୍ରୀତି, ତୃତୀୟ ଅପସନ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେନା ପ୍ରୀତି, ଚତୁର୍ଥ ଅପସନ ଦୃଷ୍ଟ ପ୍ରୀତି। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ପ୍ରଥମ ଅପସନ ସହଜ ପ୍ରୀତି। ରାଜା ଭୁଜବଳ ଓ ରାଣୀ ପଦ୍ମାବତୀ ସହଜ ପ୍ରୀତିର ଚରିତ୍ର। 92 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ହାସ ବିନୋଦରେ କେତୋଟି ପ୍ରଧାନ ଗଳ୍ପ ଓ କେତୋଟି ଶାଖା ଗଳ୍ପ ଅଛି? ହାସ ବିନୋଦରେ କେତୋଟି ପ୍ରଧାନ ଗଳ୍ପ, କେତୋଟି ଶାଖା ଗଳ୍ପ ଅଛି? ପ୍ରଥମ ଅପସନ 2+1, ଦ୍ୱିତୀୟ ଅପସନ 2+2, ତୃତୀୟ ଅପସନ 1+2, ଚତୁର୍ଥ ଅପସନ 1+1। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ଚତୁର୍ଥ ଅପସନ 1+1 ଶାଖା ଗଳ୍ପ। 93 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। ଅତି ସୁରୂପା ଚହଟ ଚମ୍ପା ଭ୍ରମର ନ ଯାଇ ପାଶରେ ସ୍ତନ ଯୌବନ ପାଚି ଫୁଟୁଅଛି ପୁରୁଷର ନାହିଁ ଆଶରେ। ଏହା କି ଧରଣର ରଚନା? ଅପସନ ଗୁଡ଼ିକ ହେଲା, ପ୍ରଥମ ଅପସନ ଚାଟୁ, ଦ୍ୱିତୀୟ ଅପସନ ଢଗ ପହଳି, ତୃତୀୟ ଅପସନ ପ୍ରବାଦ ପ୍ରବଚନା, ଚତୁର୍ଥ ଅପସନ ରୂଢି। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ଏହା ଏକ ଢଗ ପହଲି। 94 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 94 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନଟି ହେଉଛି, କେଉଁ ବିନୋଦରେ ଦିଲ୍ଲୀ, ନାହୁର, ଆଗରା ନାମ ଉଲ୍ଲେଖ ଅଛି? ଅପସନ ଗୁଡ଼ିକ ହେଲା ପ୍ରୀତି ବିନୋଦ, ନୀତି ବିନୋଦ, ହାସ ବିନୋଦ, ରସ ବିନୋଦ। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ହାସ ବିନୋଦ। ହାସ ବିନୋଦରେ ଦିଲ୍ଲୀ, ନାହୁର, ଆଗ୍ରା ବିଷୟରେ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି। 95 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 95 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନଟି ହେଉଛି, ଦ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଅଫ ଦ ପାଞ୍ଜି does not seem to be older than that of the 11th or 12th century. From the 12th century onwards, the development of the language is traceable. କିଏ କହିଛନ୍ତି ଏ କଥାଟି? ଅପସନ ଗୁଡ଼ିକ ହେଲା, ପ୍ରଥମ ଅପସନ ରାଖାଲ ଦାସ ବାନାର୍ଜୀ, ଦ୍ୱିତୀୟ ଅପସନ ମନମୋହନ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ, ତୃତୀୟ ଅପସନ ଆଣ୍ଡ୍ରୁ ଷ୍ଟଲି, ଚତୁର୍ଥ ଅପସନ ଆର୍ତ୍ତବଲ୍ଲଭ ମହାନ୍ତି। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ଚତୁର୍ଥ ଅପସନ ଆର୍ତ୍ତବଲ୍ଲଭ ମହାନ୍ତି କଥା କହିଛନ୍ତି। 96 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ପାଞ୍ଜିଆକରଣଙ୍କ କର୍ମ କଣ ଥିଲା? ଲେଖକ, ସଂରକ୍ଷଣ, ସଂକଳନ, ପାଞ୍ଜି ପାଠକ। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି ସଂରକ୍ଷଣ। ପାଞ୍ଜିଆକରଣର କର୍ମ ହେଉଛି ସଂରକ୍ଷଣ। 97 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନକୁ ଯିବା। 97 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନଟି ହେଉଛି, ମୁଦି ରଥ ପ୍ରତିଦିନ ମନ୍ଦିରରେ କି କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତି? ଅପସନ ଗୁଡ଼ିକ, ପ୍ରଥମ ଅପସନ ମନ୍ଦିର ଦ୍ୱାରକୁ ଉନ୍ମୁକ୍ତ କରିବା,
द्वितीय ऑप्शन सेवा पूजा परे मंदिर बंद करवा। तृतीय ऑप्शन मंदिरर प्रतिदिन रीतिनीति लिपिबद्ध करवा। चतुर्थ ऑप्शन मादला पांजीर महात्म्य प्रचार करवा। मोदी रथ यार सठिक उत्तरटी होची पूजा सेवा पूजा परे मंदिर बंद करवा मोदी रथंकर दैनिक कार्य। परवर्ती प्रश्न 98 नंबर प्रश्न को जीवा। 98 नंबर प्रश्नटी होची मादला पांजी प्रसंग रे जापान सम्राट मिकाडो को ओडिशार स्वाधीन हिंदू राजा मानक सहित किए तुलना करछंती? हरे कृष्ण महताब, अनिरुद्ध दास, सुनीति कुमार चटर्जी, मायाधर मानसिंह। यार सठिक उत्तरटी होची मायाधर मानसिंह हिंदू राजा मानक सहित जापान सम्राट मिकाडो को तुलना करछंती। 19 नंबर प्रश्न उल्लोक मधुप पत्रिकार संपादक किए थिले? ऑप्शन डी कहला चतुर्भुज पट्टनायक, चैतन्य प्रसाद राय, श्रीपति नाथ बसु, कृष्ण मोहन पट्टनायक। यार सठिक उत्तर होची कृष्ण मोहन पट्टनायक उल्लोक मधुप पत्रिकार संपादक। परवर्ती प्रश्न 100 नंबर प्रश्न को जीवा। विश्वनाथ करंक स्वाधीनता शीर्षक प्रबंध केउं पत्रिका प्रकाश पाइथिला? उत्कल प्रभा, उत्कल मधुप, उत्कल साहित्य, उत्कल हितैषी। यार सठिक उत्तर होची उत्कल प्रभा पत्रिका रे विश्वनाथ करंक स्वाधीनता शीर्षक प्रबंधटी प्रकाश पाइथिला। 101 नंबर प्रश्न रामशंकर राय केउं पत्रिकार थिले प्रकृत पृष्ठपोषक ओ परिचालक? ऑप्शन डी कहला प्रदीप, उत्कल दर्पण, उत्कल मधुप, उत्कल प्रभा। यार सठिक उत्तर होची उत्कल मधुपर पत्रिकार परिचालक थिले रामशंकर राय। परवर्ती प्रश्न 102 नंबर प्रश्न को जीवा। 102 नंबर प्रश्नटी होची राधानाथंकर इतालीय युवा केउं पत्रिका रे प्रकाश पाइथिला? ऑप्शन डी कहला उत्कल दर्पण, उत्कल हितैषिणी, नव संवाद, ओडिया ओ नव संवाद। यार सठिक उत्तर होची उत्कल दर्पण रे राधानाथ रायंकर इतालीय युवा लेखाटी प्रकाश पाइथिला। 103 नंबर प्रश्न इंद्रधनु पत्रिका रे प्रकाश तारीख ओ मसिया केते? इंद्रधनु पत्रिकाटी केबे प्रकाश होइतिला? 16/9/1893 मसिया, 17/8/1893 मसिया, 14/4/1893 मसिया, 18/9/1893 मसिया। यार सठिक उत्तरटी होची 17/8/1893 मसिया रे इंद्रधनु पत्रिकाटी प्रकाश होइतिला। 104 नंबर प्रश्न 6 माण 8 गुंठ उपन्यासर 23 नंबर परिच्छेदटी कौन? ऑप्शन डी गला असुर दिघी, खुणी तदारखी, अपूर्व मिलन, कर्मफल। यार सठिक उत्तरटी होची कर्मफल। दस ऑप्शन कर्मफल 23 नंबर परिच्छेदटी 6 माण 8 गुंठ जहाँकि फकीर मोहन सेनापति रचित एक लोकप्रिय उपन्यास। यार 23 नंबर परिच्छेद रे कर्मफल विषय वर्णना करछि। परवर्ती प्रश्न 105 नंबर प्रश्न जीवा। मुस्ताफा खान केउं अंचलर अधिवासी थिले? मरहटावासी, आजिमाबाद वासी, हजाब निवासी, काटोयावासी। यार सठिक उत्तर होची ऑप्शन सी हजाबवासी थिले मुस्ताफा खान। 106 नंबर प्रश्न को वर्तमान जीवा। 106 नंबर प्रश्नटी होची कान्हूचरणक बंगलार केउं औपन्यासिकଙ୍କ सहित तुलना करा जाय पारे? कान्हूचरण महांती को बंगला भाषार रचित केउं उपन्यासक सहित समकक्ष वा तुलनीय? ऑप्शन डी गला शरद चंद्र, ऑप्शन बी होची ताराशंकर, ऑप्शन सी विभूति भूषण, ऑप्शन डी
सतीनाथ यार सठिक उत्तर होची शरत चंद्र शरत चंद्र सहित कान्हूचरण तुलनीय 107 नंबर प्रश्न जीवा बुंदाए पानी रे किए निर्भीक और स्पष्टवादी मनीष थिले जमेश्वर मिश्र शशि मिश्र विनोद मिश्र राघव चौधरी यार सठिक उत्तर होची शशि मिश्र बुंदाई पानी रे जने निर्भीक और स्पष्टवादी मनीष थिले 108 नंबर प्रश्न जीवा सरदे की धरणर चरित्र गौण चरित्र नायिका परिकल्पित पार्श्व चरित्र वर्तुल चरित्र यार सठिक उत्तरटी होची परिकल्पित पार्श्व चरित्र होची सरदे 109 नंबर प्रश्न धरित्रीर काल उपन्यासर प्रमुख चरित्र किए ऑप्शन गुडी गला बुद्धनाथ मिश्र श्रीकांत मिश्र यज्ञदत्त मिश्र बृहस्पति मिश्र यार सठिक उत्तर होची ऑप्शन बी श्रीकांत मिश्र धरित्रीर काल उपन्यासर गोटे प्रमुख चरित्र परवर्ती प्रश्न को जीवा 110 नंबर प्रश्न 110 नंबर प्रश्न होची समुद्रर स्वर की प्रकार उपन्यास जीवनीमूलक वैज्ञानिक राजनीतिक वामावादी यार सठिक उत्तर होची ऑप्शन बी वैज्ञानिक तथ्य उपर रचित उपन्यास होची समुद्रर स्वर 111 नंबर प्रश्न दाक्षिणात्य भ्रमण केउ मसीहारे पुस्तक आकार रे प्रकाश पाइथला ऑप्शन गुडी कहला 1896 1894 1892 1898 यार सठिक उत्तर होची 1896 मसीहारे दाक्षिणात्य भ्रमण प्रकाश पाइथला 112 नंबर प्रश्न को जीवा संबलपुर अंचल रे हिंदी परिवर्ते ओडिया भाषा को प्रचलन पाई श्रीप्रति मिश्र क्यों भाईसराय को निकट रे दाबी जणाइला पाई दिल्ली होई शिमला जाइतिले लॉर्ड कर्जन लॉर्ड बेंटिक लॉर्ड वेल्सी लॉर्ड कर्नवालिस यार सठिक उत्तरटे होची लॉर्ड कर्नवालिस से समय शासक थिले तेणु दिल्ली होई शिमला जाइतिले लॉर्ड कर्नवालिस को यही दाबी पत्र टी जणाइला पाई 113 नंबर प्रश्न जीवा यूरोप रे मो अनुभूति रे क्यों देश कथा कह जायछि इंग्लैंड फ्रांस जर्मन हॉलैंड यार सठिक उत्तर होछि जर्मन यूरोप रे मो अनुभूति पुस्तक रे जर्मन कथा मिलछि परवर्ती प्रश्न ता 114 नंबर प्रश्न को जीवा 114 नंबर प्रश्नटी होछि भ्रमण रे कुआडे जीवनर सब स्तरर अनुभव आसे केतेबेले जोगीर केतेबेले भोगीर अथच भ्रमण साहित्य अध्ययन रे जो अनुभव आसे ताहा वैराग्यर यह किए कहिथिले मनोज दास कुंजबिहारी दास सूर्यकांत दास चितरंजन दास यार सठिक उत्तर होछि कुंजबिहारी दास एक कथा कहिथिले 115 नंबर प्रश्न को जीवा पाषाण भेदी गल्पर कहानी रो लेखक किए पाषाण भेदी गल्पर कहानी ऑप्शन गुडी करला उदानंद राय शरद चंद्र प्रधान शांतनु कुमार आचार्य नृसिंह चरण पंडा यार सठिक उत्तर होची नृसिंह चरण पंडा होचंती पाषाण भेदी गुच्छ गल्पर कहानी रो लेखक 116 नंबर प्रश्न जीवनर चला पथे केउ मसीहा रे साहित्य एकेडमी पुरस्कार पाइथला 2021 2008 2010 2009 यार सठिक उत्तरटी होची 2010 मसीहा रे जीवनर चला पथे साहित्य एकेडमी पुरस्कार प्राप्त होइता परवर्ती प्रश्न 117 नंबर प्रश्न केउ मसीहा रे मोहिनी मोहन फकीर मोहन सेनापति आत्म जीवन चरित्र नाम रे गोटे बही प्रकाश करथिले 1926 1927 1928 1929 यार सठिक उत्तर होची 1927 मसीहा रे मोहिनी मोहन फकीर मोहन सेनापति आत्मजीवनी चरित विषय नामक गोटे बही प्रकाश करथिले परवर्ती प्रश्न 118 नंबर प्रश्न को जीवा मो समय ओडिशार प्रथम संस्करण केबे प्रकाश पाइथला
1987, 1978, 1977, 1976। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି 1978 ମସିହାରେ ମୋ ସମୟର ଓଡ଼ିଶା ପ୍ରଥମ ପ୍ରକାଶ ପାଇଥିଲା। 119 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ବନବାଳା ର କଥାବସ୍ତୁ ମୁଖ୍ୟତଃ ସେକ୍ସପିୟରଙ୍କର କେଉଁ ନାଟକକୁ ଅନୁସରଣ କରୁଛି? ଦ ଟେମ୍ପେଷ୍ଟ, ହାମଲେଟ୍, ମ୍ୟାକବେଥ୍, ରୋମିଓ ଏଣ୍ଡ ଜୁଏଲିୟଟ୍। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତରଟି ହେଉଛି ଦ ଟେମ୍ପେଷ୍ଟ ନାଟକକୁ ଅନୁକରଣ କରୁଛି। ବନବାଳା ନାଟକଟି ସେକ୍ସପିୟରଙ୍କର ଦ ଟେମ୍ପେଷ୍ଟ ନାଟକକୁ ଅନୁକରଣ କରୁଛି। 120 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଜାତୀୟତା ଭାବ, ଲୋକସେବା, ଦେଶାତ୍ମବୋଧ, ସମୟର ରୁଚି ଓ ଦେଶ ଜାତିର ଅବସ୍ଥାକୁ ଜନତା ଆଗରେ ଉପସ୍ଥାପିତ କରିବାଟା ହେଲା ମୋର ନାଟ୍ୟକର ଜୀବନର ବଡ଼ ଲକ୍ଷ୍ୟ। ଏହା କାହାର ଉକ୍ତି? କାଳୀଚରଣ ପଟ୍ଟନାୟକ, ରାମଚନ୍ଦ୍ର ମିଶ୍ର, ଗୋପାଳ ଛଟରାୟ, ଭଞ୍ଜକିଶୋର ପଟ୍ଟନାୟକ। ଏହାର ସଠିକ ଉତ୍ତର ହେଉଛି କାଳୀଚରଣ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କର। ଏଥିସହିତ ଆମେ ଏହି ଭିଡ଼ିଓକୁ ଏଠାରେ ରଖିବା। ଭିଡ଼ିଓରୁ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ କୌଣସି ନା କୌଣସି ଜ୍ଞାନ ଅର୍ଜନ କରିବାରେ ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି ସହାୟକ ହୋଇଥିବ। ଯଦି ଆପଣ ଅନୁଭବ କରୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଜ୍ଞାନର ପରିସୀମାକୁ ଭିଡ଼ିଓଟି ବୃଦ୍ଧି କରିବାରେ ସହାୟକ ହୋଇଛି, ତାହେଲେ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବା ସହିତ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଚ୍ୟାନେଲକୁ ଯଦି ନୂଆ ଆସିଛନ୍ତି ତାହେଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବା ଭୁଲିବେ ନାହିଁ। ଧନ୍ୟବାଦ।